Wow, very nice, very nice. ये आपका क्या नाम है? मेरा नाम? हाँ, हाँ। फूलमती। अरे, फूलमती, जाबे कते कोती। क्या आप कलाकार हो? हाँ। कलाकार हो? अरे दादा रे, मन में पहला लड्डू फूटा। क्या आपको एक्टिंग वगैरह आता है? मोला सबो आथे। सब आथे? मन में दूसरा लड्डू फूटा। और दिखने में तो आप मस्त लग रहे हो। गाना वाना गाने आ जाता है? हाँ, उहू ल गा लेथों। अरे दादा रे, मन में तीसरा लड्डू छरियाया। जिसे देख मेरा दिल धड़का। हाँ। एक काम कर। का काम सर? एक कलाकार ला ते भगाएस। हाँ। अउ कोन कलाकार रहूं कहत रहे तेला? नहीं तो फेर देख लेबे बेटा, पूरा ये पिक्चर के ना पैसा तोरे से वसूलहूं। मैं तुरंत लात हूँ साहब। तुरंत आ जाए। हाँ। तुरंत तत्काल ला। और तू शांत ही रहना। तोर नाम बेटा, नाम बने बता न जी साहब। अबे। हाँ, हाँ। अबे। हाँ। अबे। हाँ। अबे। अच्छा, तोर नाम बेंदरा हे रे। बे। अरे भाई, त ऐसे ऐसे करबे त उसने तो समझहूं, बने बता अबे, जी। अबे। हाँ। अबे। हाँ। अबे। हाँ। अबे, अबे, अबे। हाँ। अबे। अच्छा, ऐसा नहीं बतास बेटा। देखत हस, कोंदा हे थे, लेकिन एकर दिमाग ला देख। ऐसे, ऐसे कहत वो, मने एकर नाम हनुमान प्रसाद हे न रे। अबे। अब भी जानो, देख मैं अलग जान डरथों, देखे। देख बेटा, ते हीरो नहीं बन सकस। अबे, अबे, अरे, अबे। नहीं बन सकस जी। अबे, अबे, अबे। आज तक जिंदगी में कभू फिल्म में कोंदा रथे, हीरो ते देखे वो? हीरो बनहूं कथस। एक काम कर बेटा, ते मोर असिस्टेंट बन। अबे। अउ मोला मिट्टी से जुड़े हुए कलाकार चाहिए। अबे। ठीक है? कौन है तू रे? अरे अंधरा, मैं रेंगत हों ते झपात हस मोर ऊपर, दिखाई नहीं दे रहा है? अबे, मैं बाहर से, मुंबई से आया हूँ इधर। अरे, ते हा उहित नो हस। ए, हमर गांव पलारी में पिक्चर बनइया आही कहत रिहिस, उही हरो का? अबे, मैं ही तो हूँ रे। अरे बाप रे, नमस्ते सर। खुशी रहा, खुशी रहा, खुशी रहा। अरे मोर बाप, ऐसा गाना गाओगे फिल्म में तो कहाँ से चलेगा भाई? एक काम करो बेटा, आखिरी चांस दे रहा हूँ तेरे को। हाँ। गोल्लर देखे हो रे? वाह, वो तो हमर गांव हे। तुहर गांव में? हाँ। पलारी में घलो हे, बड़े बड़े, वो देख। अच्छा, हाँ, हाँ, दिखत हे, दिखत हे। गोल्लर मन के सींग नहीं है बस। एक काम करो बेटा। हाँ। गोल्लर का आवाज निकाल के दिखा सकते हो? वाह, बहुत इजी है। ऐसे? हाँ। चलो बेटा, आराम से। दिखाओ। चलो, निकालो। बोलो ना। हाँ, ले। Light, camera, action. वैसे का बोलना है? अबे! अरे मेरे बाप, गोल्लर का आवाज निकालना है, गोल्लर। अच्छा, अच्छा, अच्छा। चलो। चल, ठीक है। रेडी? ए, वो बोलो ना। एक्शन। अरे मेरे बाप, निकालो ना यार। मिल गे, मिल गे। आय? कहाँ मिल गे यार? अबे! हैं? हीरो मिल गे कथों जी। कहाँ है हीरो? अरे बेटा, इतना साक्षात अमिताभ बच्चन से 1.5 फीट ऊंचा। माँ कसम, मैं हूँ। शक्ति कपूर से खतरनाक एक्सप्रेशन। माँ कसम। प्रेम चोपड़ा से अच्छा इसका मूंछ। हैं? कुछ ज्यादा ही ओवर नहीं होत हे? मस्त हीरो जैसे दिख रहे हो बेटा। हाँ। एक बात बताओ बेटा। का बात? मेरे फिल्म में हीरो का रोल करोगे? भगवान कसम। हाँ? लालच मत देवा ते हा। अरे सही बोल रहा हूँ बेटा। वाह, एक झन इसने बोले रिहिस मोला पिक्चर में काम दूं कहिके। हाँ। नी दिस ना, हाँ। 3 दिन खूंटा में बांध के मारे हों ओला। चुप। अजी जल्दी आना हे गा। ऐसे? तोर नवा नवा बिहाव होए। हाँ। नवा नवा बाई हे। हाँ। अउ बाई सन मिले के उत्सुकता हे। हाँ। तब बेटा, हाँ। थोड़ा खोली म जाबे। हाँ। तो खांसते खखारते हुए जी, ऐसे? फीलिंग के साथ जल्दी आना है। ऐसे है ना? रेडी? हाँ, चल ठीक है। बोल्डर में? हाँ, चल ठीक है। चलो, रेडी, एक्शन। आ, थू। अबे! अरे मोर बाप, तोला हल्का से खांसना खखारना हे केहेंव जी, त ते खखार के थूक देबे यार। क्या देख रहा हूं, क्या देख रहा हूं, मगर जो भी देख रहा हूं, जोरदार देख रहा हूं। मैं ऐसा फिल्म बनाऊंगा, ऐसा फिल्म बनाऊंगा जिसमें हमारी ये हीरोइन शक्कर चुराने के लिए जाती है और कोढ़ा को चुरा कर भगा जाती है। मैं छत्तीसगढ़ का फेमस फिल्म डायरेक्टर खीलू चड्ढा, जो नाना प्रकार का फिल्म बनाता हूं। हमारा ऐसा ऐसा फिल्म आया छत्तीसगढ़ में, ऐसा ऐसा फिल्म आया छत्तीसगढ़ में, जो पूरा छत्तीसगढ़ में धमाल मचा के रख दिया है। हमारा एक से एक फिल्म, जिसमें हमारा हीरो अपने हीरोइन से मिलने के लिए हीरोइन के घर में जाता है और हीरोइन के ददा को देख पड़ता है। हीरोइन के ददा को देखते ही वो उनके घर के यूरिया बोरी को चुरा कर भगा जाता है। ऐसा ऐसा हमारा फिल्म। और हम आए हैं आज ग्राम पलारी में। सुने हैं यहाँ मिट्टी से जुड़ा हुआ कलाकार है और हमको तीन चार कलाकार चाहिए मिट्टी से जुड़ा हुआ। तो चलो ढूंढते हैं अपने फिल्म के लिए मिट्टी से जुड़ा हुआ कलाकार। वाह, मिल गया, मिल गया, मिल गया। वाह, क्या पर्सनालिटी है, क्या हाइट है, क्या बदन है, तन बदन मगन, क्या बात है, मिल गया हीरो। ए, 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 तोर का नाम हे बेटा? तोर का नाम हे केहेंव जी? तोर का नाम हे? अबे! नाम पूछेंव बेटा, नाम, नाम, नाम जी। अबे! तोर नाम केहेंव बेटा, नाम जी। अबे! ये ददा, अबे, तोर अबे नाम हे? अबे, अबे, अबे। छत्तीसगढ़ में पहली, अच्छा, डबल अबे, अबे। अबे। अरे बेटा, तोर नाम केहेंव जी, नाम, नाम। अबे। अबे। हाँ। अबे। हाँ। अबे। या, ये ददा, एकर तो पूरा स्पीकर उड़ गे साले। ले तो बोला, अबे, अबे, अबे। ए, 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 तोर नाम बेटा, नाम, बने बता न जी, अबे। हाँ, हाँ। अबे। हाँ। अबे। हाँ। अबे। अच्छा, तोर नाम बेंदरा हे रे। अबे। अरे बेटा, त बने बता ना जी, स्पीकर फटे हे त फटे हे, साले कम से कम दुर्घटना त नइ घटे हे बे। बने बता केहेंव जी, तोर नाम ला इशारा म बता न बेटा। हाँ, हाँ। अबे। हाँ। अबे। हाँ। अबे। हाँ। अच्छा, अब जान डरेंव बेटा, तोर नाम हनुमान हे रे। अबे। अच्छा, गारी देथस का रे? अबे, अबे, अबे। अबे, कथे। अच्छा, तो आगू पीछू कुछ सरनेम हे बेटा? अबे, अबे। हाँ, सरनेम हे? अबे। का हे, का हे? अबे। हाँ। अबे। हाँ, हाँ। अबे। हाँ। अबे, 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 अबे। ये ददा, एकर गाना त बड़ जोरदार हे साले। हे, अबे, अबे, अबे। बेटा, सरनेम पूछेंव जी, सरनेम। साहू, हलबा, ठाकुर, अइसे रथे तइसन जी, सरनेम, सरनेम बता केहेंव जी। अबे। हाँ, हाँ, सरनेम। अबे। हाँ। अबे। हाँ। अबे, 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 अबे। अच्छा, जान डरेंव, तोर नाम हनुमान घंटा हे रे। अबे। अरे त बने बता ना बेटा। अबे। हाँ। अबे। हाँ। अबे, अबे। आप पक्का जान डरे हों, तोर नाम हनुमान आरती हे। अबे। अरे भाई, त अइसे अइसे करबे त उसने तो समझहूँ, बने बता ना जी। अबे। हाँ। अबे। हाँ। अबे। हाँ। अबे, अबे, अबे। हाँ। अबे। अच्छा, अइसे नइ बतास बेटा। देखत हस, कोंदा हे थे, लेकिन एकर दिमाग ला देख। अइसे अइसे कहत वो, मने एकर नाम हनुमान प्रसाद हे न रे। अबे। ए, अब भी जानो, देख मैं अलग जान डरथों, देखे। पलारी में दिमाग बटत रिहिस नहीं बेटा, रामायण होइस त, तब मैं ना आघू में बइठ गे रहेंव। अबे। त वहाँ वो दिमाग बटइया पाछू वाले मन बर नी पुरही कहिके एक कनिक दे दिस। अब पीछू में, पीछू डहन ओ मन जे मन बइठे रिहिस नहीं, अहे मन बसंत मन हा, ते मन ला जादा दिमाग दे दिस, ते पूरा चुंदी झार गे ओकर। अबे। हाँ, ले बेटा, एक काम कर, त काबर आहा जिए कहा? अबे। हाँ? अबे। अबे। हाँ। अबे। वाह रे, ए हीरो बने बर आहों कहा, देखा तो। अबे, अबे। स्पीकर हा पूरा फट गे, हीरो बनहूँ कथस रे। देख बेटा, ते हीरो नी बन सकस। अबे, अबे, अबे। अरे, अबे। नी बन सकस जी। अबे, अबे, अबे। आज तक जिंदगी में कभू फिल्म में कोंदा रथे, हीरो ते देखे वो? हीरो बनहूँ कथस। एक काम कर बेटा, ते मोर असिस्टेंट बन। अबे। अउ मोला मिट्टी से जुड़े हुए कलाकार चाहिए। अबे। ठीक है, चल बेटा, एक काम कर, ए बैग ल धर अउ चल मोर सन ना, तीन झन पात्र, हीरो के लइक, ओकर बाप के लइक, अउ एक झन पात्र मोला अउ चाहिए बढ़िया वाला, ठीक है? चल बेटा, दोनों झन खोजथन मिल के। चल, ते ओ डहर खोज, मैं ए डहर खोजत हूँ। चल। कोन हर तू रे? अरे अंधरा, मैं रेंगत हों ते झपात हस मोर ऊपर, दिखाई नहीं दे रहा है? अबे, मैं बाहर से, मुंबई से आया हूँ इधर। अरे, ते हा उहित नो हस। ए, हमर गांव पलारी में पिक्चर बनइया आही कहात रिहिस, उही हरो का? अबे, मैं ही तो हूँ रे। अरे बाप रे, नमस्ते सर। खुशी रहा, खुशी रहा, खुशी रहा। सर, वैसे तो मैं किसान आदमी हूँ सर। हाँ। गलती होगे, क्षमा करबे। हाँ। महूँ शौक रखथों कुछ बने के। ऐसा? हाँ। मने फिल्म में काम करोगे? हाँ, हीरो बनना चाहत हों सर। हीरो बनना चाह रहे हो? हाँ। अच्छा, एक बात बताओ बेटा, इससे पहले कहीं काम किए हो? मैं? हाँ। हाँ। लीला मंडली में नचकारिन बनों। अबे! अरे, नचकारिन वचकारिन नहीं चाहिए बेटा, कुछ एक्टिंग आता है, एक्टिंग? हाँ, हाँ, हाँ। आता है? आथे ना। अच्छा, करके दिखाओ मेरे को। चलो। आऊँ ललिता। चलो। मैं शाहरुख खान के हे करके दिखात हूँ। ऐसे? हाँ। शाहरुख खान के आवाज? हाँ। चलो बेटा, दिखाओ। अरे, खुश कर दो यार हमको, फिल्म में ले लेंगे तेरे को। चलो, चलो बेटा, बोलो। त शूटिंग के बेर बोलथे, तिसने वाला बोलना का? अच्छा, चलो, रेडी? हाँ। Light, camera, action! हे, हे, सीमा, love you, सीमा। अब्बा! एक आध छोरी बोकरा कस में, माँ, ये, ओ। त इसने तो बोलथे का? अरे मोर बाप, ते एक काम कर बेटा, ए नी जमत हे पात्र तोर सन। अरे। दूसरा करके दिखाओ। गाना वाना आता है तेरे को? हाँ। गाना आता है? वाह, मैं तो शास्त्रीय संगीत के ऊपर गाथों ना, हाँ। तो बेंजो ताट पुत गा जाथे। ऐसे? चल बेटा, गा सुनाओ। Ready, light, camera, action. हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। हम तेरे, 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 बंद कर बे! बंद कर! अरे मोर बाप, ऐसा गाना गाओगे फिल्म में तो कहाँ से चलेगा भाई? एक काम करो बेटा, आखिरी चांस दे रहा हूँ तेरे को। हाँ। गोल्लर देखे हो रे? वाह, वो तो हमर गांव हे। तुहर गांव में? हाँ। पलारी में घलो हे बड़े बड़े, वो देख। अच्छा, हाँ, हाँ, दिखत हे, दिखत हे। गोल्लर मन के सींग नहीं है बस। एक काम करो बेटा। हाँ। गोल्लर का आवाज निकाल के दिखा सकते हो? वाह, बहुत इजी हे। अइसे? हाँ। चलो बेटा, आराम से। दिखाओ। चलो, निकालो। बोलो ना। हाँ, ले। Light, camera, action! वइसे का बोलना हे? अबे! अरे मेरे बाप, गोल्लर का आवाज निकालना है, गोल्लर। अच्छा, अच्छा, अच्छा। चलो। चल, ठीक है। रेडी? ए, वो बोलो ना। एक्शन! अरे मेरे बाप, निकालो ना यार। अरे, चल, ठीक है, ठीक है। ए ना, निकल ही। रेडी? ए पलारी खसवाहा कुकुर इहाँ कहाँ लागे हे, कहाँ थे? का होगे साहब? अरे मोर बाप, गोल्लर कोई, गोल्लर के आवाज अइसने रही भाई। अरे गला ठीक नहीं है साहब, एक मौका दे। बस। एक मौका। बस। एक मौका। आखिरी मौका। हाँ। अगर अब नहीं निकलिस, हाँ। तो यहाँ से बिल्कुल आप आउट। हाँ। आखिरी मौका। ठीक है साहब। रेडी? आओ। एक्शन! निकलो, निकलो यहाँ से, निकलो। साहब, एक चांस अउ दे साहब। आउट। एक चांस। आउट। आप जाओ, ऑफिस में बैठो, वेटिंग लिस्ट में रहो। ठीक है साहब। Waiting list. ठीक है। ठीक है, हाँ। आपका जरूरत होगा, हम बुला लेंगे बेटा, ठीक है? अरे असिस्टेंट। अबे। अरे मोर बाप, काय बे कथस का रे? अबे, अबे। चलो, चलो बेटा, अउ कलाकार खोजथन, ए नी जमिस, ठीक है? चल बेटा, जल्दी, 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 कम ऑन। ये लोहा टीपा बदल ले, मंजन डबिया भी बदल ले, अउ केस के बदला वो आप मन जानथो। मिल गे, मिल गे। हैं? कहाँ मिल गे यार? अबे! हैं? हीरो मिल गे कथों जी। कहाँ हे हीरो? अरे बेटा, इतना साक्षात अमिताभ बच्चन से 1.5 फीट ऊंचा। माँ कसम, मैं हूँ। शक्ति कपूर से खतरनाक एक्सप्रेशन। माँ कसम। प्रेम चोपड़ा से अच्छा इसका मूंछ। हैं? कुछ ज्यादा ही ओवर नहीं होथे? मस्त हीरो जैसे दिख रहे हो बेटा। हाँ। एक बात बताओ बेटा। का बात? मेरे फिल्म में हीरो का रोल करोगे? भगवान कसम। हाँ? लालच मत देवा तैं हा। अरे सही बोल रहा हूँ बेटा। वो एक झन इसने बोले रहिस मोला पिक्चर में काम दूं कहिके। हाँ। नी दिस ना, हाँ। 3 दिन खूंटा म बांध के मारे हों ओला। चुप। बेटा, हाँ। आप अगर अच्छा एक्टिंग करोगे, हाँ। मैं अपने फिल्म में आपको काम दूंगा। का कर लेबे केहेस? Acting, acting. हाँ, वो सुबह शाम करथों ना। सुबह शाम एक्टिंग करते हैं? हाँ, सुबह शाम लेटरिन करथों मैं। अबे! हैं? अरे मेरे बाप, लेटरिन नहीं जी, एक्टिंग। मतलब? जैसे अमिताभ बच्चन करता है ना, हाय। हैं? रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं। हाँ। नाम है शहंशाह। मने ओसने टाइप के करना है? ऐसा मैं कर लूं, तैं बता। कर लोगे? तैं बता जी। ऐसे? अरे मैं कर लूं। कर लोगे? अरे कर लूं। अच्छा, इससे पहले कहाँ, कहीं काम करते थे? वैसे मैं जस गीत में ना, हाँ। राक्षस भगवान बनत रहेंव। चुप! राक्षस बनत ते भगवान बनस, एक ठन बता न मोर बाप। नहीं, वो राक्षस भगवान बड़े पद वाला रहेंव ना मैं। अच्छा। हाँ। तो वहाँ क्या करते थे? वो सब, वो कुछ कुछ आदमी वाला भेजो, जाओ मारपीट के आओ कहिके। ऐसे? हाँ, हाँ। अच्छा, तो कुछ एक्टिंग करके दिखाओ ना बेटा। एक्टिंग करके दिखाऊं? हाँ, कुछ एक्टिंग करके दिखाओ। तब बोल, कैसे टाइप के वाला? कुछ भी, जैसे कि वहाँ पे राक्षस बनते थे तो तपस्या करते हैं। अच्छा, तपस्या करे। हाँ। तपस्या करे वाला। हाँ, हाँ। ब्रह्मदेव प्रकट हो। बस अतकिच कहों नहीं, हाँ। तो ब्रह्मदेव भुड़ुंग ले निकल जाय। चुप! ब्रह्मदेव कहीं भुड़ुंग ले निकलही? वो कंफ्यूज हो जाय ना, मोर अतिक आवाज ला सुन के, तो भुड़ुंग ले निकलों कि कमल फूल ले कहिके। अरे बेटा, वो सब बात छोड़ो। हाँ। आपको एक एक्टिंग दे रहा हूँ, रोल। हाँ, हाँ। उसको आपको मेरे को करके दिखाना है। बिल्कुल सर। आपको मैं अपने ना फिल्म में, हाँ। बिल्कुल ना प्रेग्नेंट कर दूंगा। आय? काय केहेव साहब? परमानेंट कर दूंगा, बोला बे। अरे, कुछ ज्यादा ही सुन पा रहे हैं। परमानेंट। ले, ले, बताओ, बताओ। ठीक है। हाँ, हाँ। मान लो कि बे, तोर ना नवा नवा बिहाव होय। अरे बाप रे। मान लो तोर नवा नवा बिहाव होय। सच में? इतना ज्यादा मत घुस बेटा। आय? बाहरी में फेंक के मारही तो नी बची पलारी में। अच्छा, बताओ ना। मान लो तोर नवा नवा बिहाव होय। बिहाव होय। अउ मान लो कि मैं तोर पत्नी हूँ। हाँ, कोई मतलब नहीं है काम करे से। कोई मतलब नहीं है फिल्म में काम करे से। काबर रे? अरे ते बाई हरो का तो फीलिंग कहाँ है यार? अबे! अरे मोर बाप, फीलिंग नहीं लाना है जी। हाँ। एक्टिंग करना है। एक्टिंग करना है। रोल। अच्छा। रेडी? हाँ, हाँ। तो मान लो मैं तोर बाई हरों। बाई हरस। तो ते हा मोर कर आबे। हाँ, हाँ। अउ तोला कहना है, हाँ। मैं तोर से भक्कम मया करथों सुहागा। ऐसे बोलना है? बस। ले चलो, ठीक है, मैं तैयार हूँ। कर डरहू? बिल्कुल, मैं तैयार हूँ। अच्छा, एक काम कर बेटा, एला दे। अच्छा, ओला रेडी? पकड़। हाँ, मैं बनत हों तोर बाई। हाँ, हाँ। अउ ते मोला बस अतका डायलॉग ला बोल के दिखा। हाँ। अगर बोल डरेस बेटा, हाँ। तो मोर फिल्म में ते हा हीरो के रोल बर कंफर्म। एक के घाम सेलेक्ट हो। रेडी? हाँ, हाँ, चलो। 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 लाइट, हाँ। Mic, camera, action. का बोलना रहिस हे? अब्बा! हैं? अरे बोल ना मोर बाप। का बोलना रहिस हे? अरे मैं तोर सन भक्कम मया करथों सुहागा। अब हो जाही, अब हो जाही। हो जाही? अब हो जाही। पक्का? अब पक्का हो जाही। चलो, रेडी? चलो। लाइट, माइक, कैमरा, एक्शन। मैं तोर से भक्कम मया करथों, समझे ना? त मैं का करूं? त बोले थों का जी? अरे बेटा, तोर नवा नवा बिहाव होय जी। हाँ। जाके भकरस ले बोल देबे यार, मैं तोर सन भक्कम मया करथों, समझे ना? ते प्यार करत हस कि धमकी देत हस बे? अच्छा, प्यार वाला बोलना है। अरे बेटा, हाँ। तोर नवा नवा बिहाव होय। हाँ। अउ नवा नवा बिहाव होय त कैसे जाबे? हाँ। खोली में खटखटा के, हाँ। खांसते खखारते हुए, ऐसे जाना जी। हाँ, उसने ना खांसे वाला चल, ना। रेडी? हाँ, चल मैं करत हूँ। चलो, लाइट, माइक, कैमरा, एक्शन। ये दे, पड़ोसी झांक दिस। अब्बा! इतना लेट करोगे तो पड़ोसी नहीं झांकेगा तो क्या करेगा भाई? तो वो अगवा का के ना जे मोर पहली वो। अरे मोर बाप। हाँ। अजी जल्दी आना हे गा। ऐसे? तोर नवा नवा बिहाव हे। हाँ। नवा नवा बाई हे। हाँ। अउ बाई सन मिले के उत्सुकता हे। हाँ। तब बेटा, हाँ। थोड़ा खोली म जाबे। हाँ। तो खांसते खखारते हुए जी, ऐसे? फीलिंग के साथ जल्दी आना है। ऐसे है ना? रेडी? हाँ, चल ठीक है। बोल डरबे? हाँ, चल ठीक है। चलो, रेडी? एक्शन! आ, थू। अब्बा! अरे मोर बाप, तोला हल्का से खांसना खखारना हे क्यों जी? त ते खखार के थूक देबे यार। खांसत हों ना, सामने वाला कैसे जानी, धीरे धीरे कहूँ तेला। अरे मोर बाप, हाँ। आप नहीं कर सकते। नहीं कर सकूं। आप ये काम नहीं कर सकते। हैं? Get out. नहीं, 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 मोर से ना बहुत सारा आदमी ना उमन काम बर मरत हेबे। ऐसे? हाँ। एक काम करो। का काम? और कलाकार हे? हाँ, हाँ, हवे, हवे। ते एके झन हावस तेकर सेती नहीं कर पात होबे बेटा। सही में जमत नहीं है। एक काम कर बेटा। का काम? ले ओमन ला बुला। एक आध झन लड़की कलाकार मिलही रे। लड़की कलाकार? हाँ, हाँ। मैं लाऊंगा खोज के। हाँ, हाँ। हाँ, हेबे ना, एक झने गोबर चोट्टी। अबे! गोबर चोट्टी नहीं चाहिए बेटा, कलाकार चाहिए, कलाकार। नहीं, वो चोरी काम ला भले कर लेथे, हाँ। लेकिन कलाकार बहुत खतरनाक है। ऐसे? पूरा भदभदाए गाँव के मन हा। ओह। मतलब एक्टिंग, ओकर एक्टिंग से इतना खुश है। अच्छा। पूरा दहशत है ओकर नाम से। अच्छा, ठीक, ठीक। मैं खोज के लात हूँ ना। एक काम करो बेटा, आप जल्दी खोज के लाओ। हाँ। ठीक है? लात हूँ। जल्दी लाओ, जल्दी। Wow, very nice, very nice. ये आपका क्या नाम है? मेरा नाम? हाँ, हाँ। फूलमती। अरे, फूलमती, जाबे कते कोती। क्या आप कलाकार हो? हाँ। कलाकार हो? अरे दादा रे, मन में पहला लड्डू फूटा। क्या आपको एक्टिंग वगैरह आता है? मोला सबो आथे। सब आथे? मन में दूसरा लड्डू फूटा। और दिखने में तो आप मस्त लग रहे हो, गाना वाना गाने आ जाता है? हाँ, उहू ल गा लेथों। अरे दादा रे, मन में तीसरा लड्डू छरियाया। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की वो हूर नहीं मेरे कॉलेज की, वो तो लड़की है। कोई जन्नत की वो हूर नहीं मेरे कॉलेज की, वो तो लड़की है, वो तो लड़की है, वो तो लड़की है। ऐसे निकम्मा आदमी मन ला मत रखे कर, बता देहूँ। हेलो। हैं? आप कौन हो? मैं कलाकार हूँ। अरे मोर बाप, हैं? बड़ मुश्किल में एक झन लेडीज कलाकार मिले रही, तहू ल भगा दे तुमन। वो ओकर सेती भगाइस ना जी, मैं अबे, अबे, अबे। हैं? तू सचमुच भगवान का लाठी है, हाँ। तेरे में आवाज ही नहीं है। हाँ। ते बिल्कुल शांत खड़ा रह बेटा। हाँ। क्या? हाँ। एक काम कर। का काम सर? एक कलाकार ला ते भगाएस। हाँ। अउ कोन कलाकार रहूं कहत रहे तेला? नहीं तो फेर देख लेबे बेटा, पूरा ये पिक्चर के ना पैसा तोरे से वसूलहूं। मैं तुरंत लात हूँ साहब। तुरंत आ जाए। हाँ। तुरंत तत्काल ला। और तू शांत ही रहना, शांत रहना, नहीं तो ना आगे से ऊँ ना पीछे से पूँ, कुछ नहीं बोलेगा बे तू। शांत रह, शांत रह, बिल्कुल। अब तो तेरे को देखता हूँ मैं। सर, आ गए। अरे दादा रे, तीन तीन कलाकार। हाँ। अब बनेगा हमारा फिल्म चुट ले चिमक दिस गोरी। तो आइए, welcome चुट ले चिमक दिस गोरी। देखो बेटा, अरे का हो गे? मैं तोला कहाँ तो देखे हंव तइसे लागत हे। कहाँ देखे हस? अरे, ते गुरुन मड़ई गे रहेस का? हाँ, हाँ, हाँ। हाँ। अउ गुपचुप खा हस का? कलेचुप खा हंव। अउ भुला गे रहेस का? हाँ। अरे, ते तो मोर भाई हस, भाई। अरे हट, मैं कैसे तोर भाई हो जाहूँ? गुपचुप खवइया भाई हो जाही तोर? अरे यार, ते नी पतियास। कैसे? देख, तोर हाथ ला देख। हाँ। तोर डेरी हाथ ला देख। हाँ। पांच ठन अंगरी हे नहीं? पांच ठन हे। मोर पांच ठन अंगरी। पोषण में मोर भाई हस, भाई। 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 अबे, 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 अबे। अबे हट। इतना खराब नहीं रहिस हमर बाप हा। अलगे हाथ गिनती करत हे बे। ए साहब, अपन काम चालू करो। हाँ। अरे तुम लोग इधर भाई बहन का रिश्ता खत्म करोगे तो चालू करूँ ना। ले चल, चलिए साहब, चालू कीजिए। देखो बेटा। हाँ। आप हो बेटा का रोल करोगे। हाँ, मैं बेटा हूँ ना। आप इनके पिताजी का रोल करोगे। हाँ, बाबू। ठीक, हाँ, आप ना कंपाउंडर का रोल करोगे। हाँ, जी, जी, जी। और मैं डॉक्टर का रोल करूंगा। ठीक है, मान लो कि आपके पेट में दर्द है। नहीं है, नहीं है ना। अरे मोर बाप, एक्टिंग करना है जी। अच्छा, एक्टिंग करना है, हाँ, हाँ। मान लो कि आपके पेट में दर्द है, आप अपन पिताजी ल बताहू, आपके पिताजी कंपाउंडर ला बताही, कंपाउंडर जी आप मेरे को बताना क्योंकि मैं डॉक्टर हूँ। जी, जी। ठीक है? जी। चलो, ठीक है बेटा, रेडी? हाँ। अच्छे से बोलना, एक बार में डायलॉग खत्म करो। हाँ। फिल्म में काम करो, चुट ले चिमक दिस गोरी। हाँ, हाँ। रेडी? यस। Light, camera. रहा तो तोला का बनाहूं रे? एक काम करहूं। साहब। एक काम करो ना ला। हाँ। वो घाव गोंदर साफ करथे नहीं, ते वाला काम ओला दे देव। ये जमेगा इससे भी। हाँ। रेडी? हाँ, चला। लाइट, हाँ। Camera, action. ए बाबूजी। हाँ। मोर पेट पिरात हे। अच्छा। हाँ। तोर पेट पिरात हे? हाँ। कंपाउंडर साहब। हाँ, हाँ। मोर बेटा के पेट पिरात हे। ए डॉक्टर साहब। आय? एकर टूरा के पेट पिरात हे। त मैं का करूं? चुप बे! अरे बेटा, पेट में दर्द है यार, पेट में दर्द है। हाँ, हाँ। अरे पेट में दर्द है बेटा, थोड़ा सा अइसने बोलबे जी, बाबू, मोर पेट पिरा। अरे थोड़ा कलप के बोल ना जी। मने कैसे टाइप के? अरे थोड़ा रो के बोलना है जी, पेट में दर्द है मने। अच्छा, रो के। हल्का से रो के बोलो। रो के बोलना है ना? ठीक है, रेडी? हाँ, चलो। हो जाएगा? हाँ, ले सर। Light, camera, action. बाबू गा। काय बेटा? मोर पेट पिरात हे बाबू। हाँ बेटा। कंपाउंडर। मोर टूरा के पेट पिरावत हे। ए डॉक्टर साहब, वो टूरा के पेट पिरावत हे। त मैं का करों? चुप बे! तोरो कहीं खंगे। अरे मोर बाप, हाँ। इतना भी नहीं रोना है जी, जानो मानो काकरो बाप मर गे साले, तइसे रोवत हो। हाँ। अरे मोर बाप, हाँ। पेट में दर्द है, इतना ज्यादा नहीं रोना है जी, हाँ। हल्का से मुस्कुरा के। मुस्कुरा के? हल्का से एकर से मुस्कुरा के। हल्का मुस्कुराए, हंसे वाला ना? बस, बस। वो तो एकदम इजी है ना? जरा से। इजी है वो तो। हो जाही? हाँ, हो जाही। पक्का? हाँ, पक्का हो जाही। आखिरी चांस दे बेटा। थोड़ा हंस के मुस्कुरा के बोलना है ना? हल्का से बिल्कुल। अच्छा, अच्छा, हाँ। ठीक है, रेडी? हाँ, ले, चलो, चलो, ले। Light, camera, action. बाबू गा! मोर पेट पिरात हे गा बाबू। अरे, बड़ खुशी की बात है। ए, कंपाउंडर। क्या रे? अरे, मोर टूरा के पेट पिरात हे। ऐसे? बड़ खुशी की बात है। अरे बाप रे, ए डॉक्टर साहब। काय? ओ टूरा के पेट पिरात हे कथे साहब। त मैं का करों भाई? अरे मोर बाप, तुहर पेट में दर्द है त कहीं हाँस के बोलहू जी, हाँस के बताही कोई आदमी पेट में दर्द है त? त तिही त मुस्कुराए हाँस के केहेस त। अरे बेटा, वो अतक ज्यादा रोत रहे हो तेकर ले हल्का से मुस्कुरा के हो जी। ऐसे? तो वो कवर में आ जा रतिस लाइन में। तब तो पिक्चर में काम मिल जाही। अरे धीरे बोलो मगर फुस ले बोलो। अच्छा, धीरे बोलना है? Yes, yes. अच्छा, ले चल, ठीक है, धीरे हो जाएगा? हाँ, धीरे। पक्का हो जाएगा? हो जाही सर, हो जाही। आखिरी चांस। हाँ, हाँ, चल। Light, camera, action. बाबूजी। काय बेटा? मोर पेट पिरात हे फुस ले। अच्छा, कंपाउंडर साहब। काय रे? अरे, मोर टूरा के पेट पिरात हे फुस ले। अरे दादा रे, डॉक्टर साहब। काय? ओकर टूरा के पेट पिरात हे फुस ले। त मैं का करों फुस ले? हलाकान कर दे यार तुमन। मोर दिमाग खराब होगे। तुहर देखत ना मोर सिर में पेट दर्द होगे साले। हैं? हाँ, कमा दे भाई मन। अरे मोर बेटा, इतना भी धीरे नहीं बोलना है, इतना फुस ले नहीं बोलना है जी। तो कैसन बोलना है जी? अरे बुलंद आवाज में बोलो। हैं? बुलंद आवाज। मने कांख के बोलना है। कांख के बोलना है, इतना भी मत कांखो कि पीछे से कुछ निकल जाए। हैं? आखिरी मौका। हाँ। अब अगर नहीं हो सका, हाँ। तो सोच लेना। रेडी? हाँ, हाँ, ले, ले, ले। लेडी बोल रहे हैं। लेडी, हाँ, रेडी बेटा, ready. Ready, ready. Light, camera, action. बाबू गा! काय बेटा? मोर पेट पिरात हे गा! कंपाउंडर साहब! काय रे? मोर टूरा के पेट पिरात हे। डॉक्टर साहब! का? ओ टूरा के पेट पिरात हे। त मैं का करों भाई? तुम तीनों के तीनों कलाकार। हाँ। तुम कलाकार नहीं हो। का हरन ता? आप कलाकार हरगिज नहीं हो सकते। का हरन ता? का हरन, का हरन, का हरन? हेलो। ए। इधर आ। ए, आवाज नीचे करके बात कर। हेलो। ए, आवाज नीचे। आवाज नीचे करके बात करो, समझे ना? क्या कर लेगा? क्या कर लूंगा? हाँ। कुछ नहीं करेंगे। एक बात बता ते मोला। हाँ। के भाई हो तुमन हा? हमन? हाँ। पांच भाई होथन बेटा, आघू में बैठ के शूटिंग करत हे। पांच भाई? यस। हमन सिर्फ दो भाई हन। बस। बता, बस मोला नहीं, डरवा। आगे सुन तो, मैं कुछ नहीं करों, लेकिन मोर एक झन भाई हे ना, तो कुकरी काटथे। अब समझ लो, पांच भाई अउ दू भाई ला। अबे, मेरे को धमकी दे रहा है। ते निकल यहाँ से। आप जैसे कलाकार मेरे साथ काम ही नहीं कर सकते। ते हमर फिल्म बना नहीं सकस। अरे, तुम जैसे अभद्र कलाकार हमारे छत्तीसगढ़ को बदनाम करके रखे हो। ते जा यहाँ से, ते जा यहाँ से। यू। हाँ। निपट लूंगा बेटा तेरे से। ते जा, तोर कामे नहीं है। ते निकल, ते निकल। ए यार, एकर से तो अच्छा रहिस हे कि हमर पुराना धंधा चलत हे। अरे यार, पिक्चर में काम कहाँ लगे भाई? हाँ। है, ये कहाँ पिक्चर विक्चर में लगे? अरे 10-10 एकड़ खेत हे भाई, ओमे अभी रबी फसल बोबो। ए का कथे, अभी नवा नवा, ए नर नारी जी, हाँ। नर नारी बोबो, अउ दोनों झन कस के हाँ, हाँ। चल भाई चल। क्या किसानी करबो? हाँ। ए फिल्म के चक्कर ला छोड़ा। हाँ, हाँ। चल, चल। अरे। अबे।